बिलासपुर के सीपत म सेवा सहकारी सोसाइटी सीपत के पुराना गोदाम कई ठन समस्या ले गुजरत हे। गोदाम के पुराना भवन एकदम जर्जर हो चुके हे। उहें, दूसर कति संचालक मंडल के द्वारा बिना समिति के सदस्य मन के जानकारी के राशि आहरण करे के घलो बात आघू आवत हे। भवन के बहुत पुराना होए के नाम ले बरसात के पानी के निकासी ठीक से नइ हो पाथे, जेखर ले छत म सीपेज आए ला चालू हो गे हे। उहें, गोदाम के छत के परत घलो उखड़त जाथे, जेखर ले कोनो बड़े घटना हो सकत हे। सीपत सहकारी सोसाइटी गोदाम के छत म सीपेज आए ले उहां रखाए खातू ह घलो भींग जावत हे, जेखर ले किसान मन ला कच्चा खातू ला ही वितरित करे ला परत हे। ये समस्या बहुत दिन ले बने हुए हे। सीपत सेवा सोसाइटी के प्रबंधक वीरेंद्र विक्रम सिंह ह बताइस कि सीपत सोसाइटी म पांच गांव नरगोड़ा, जांजी, सीपत, पोड़ी, देवरी आथे। किसान मन ला इहां ले यूरिया अउ डीएपी खाद के वितरण करे जाथे। 3017 किसान मन ला ब्रांच स्तर ले 6 करोड़ 42 लाख 53 हजार के नगदी खाद अउ बीज ए सोसाइटी के माध्यम ले वितरित करे जा चुके हे। प्रबंधक ह समस्या ला दूर करे बर शासन से नया भवन के मांग करे के बात कहे हे। राशि आहरण ला लेके जब प्रबंधक विक्रम सिंह ला बात करे गइस, त ओ ह बताइस कि सहकारी समिति के नियमानुसार बैंक के माध्यम से जो ऋण लिया जाथे, ओला पटाए बर कमीशन के राशि ला उपयोग करे जाथे। उहें, कमीशन के राशि ला बिना समिति के जानकारी के बिना आहरण अउ भवन के जीर्णोद्धार के बात ला लेके का कहना हे सेवा सहकारी समिति के अध्यक्ष लक्ष्मण वर्मा के, आवा जरा सुनथन। सहकारी समिति में विगत कई वर्षों से ऐसे ही होते आ रहा है, जैसे कि धान का कमीशन आता है, खाद का कमीशन आता है, तो उसमें क्या है, बगैर हमारे संचालक मंडल के परमिशन के या प्रस्ताव के बिना ही वो लोग वहीं से उस पैसा को काट लेते हैं कि कर्जे में काट दिया जाए। और इस वजह से हमारे जो समिति कर्मचारी है, उन लोगों को वेतन भी 3 महीना, 4 महीने तक का मिल नहीं पा रहा है। और इस बार हम लोग मांग किए हैं कि जो भी कमीशन का पैसा आएगा, उसमें जो खाद का जो भंडारण होता है, गोदाम, वो जर्जर हो चुका है। उसमें बारिश में पानी टपकते रहता है, जिससे खाद खराब होती है। तो उसका मरम्मत के लिए, जीर्णोद्धार के लिए, और धान खरीदी केंद्र है, वहाँ पर नलकूप और बाउंड्री वॉल के लिए हम लोग चाह रहे हैं कि इस पैसे को हमको आहरण करने का अधिकार दिया जाए। और इसके साथ ही साथ, और मैं